संत जोहन कर सुसमाचार अध्याय 15 पद संख्या 12 से 17 तलुक। मोर हुकुम ई है के जे तेर मोय तोहरे से प्रेम कर लो, ओहोए तैर तोहरे हूँ एक दूसरे से प्रेम करा। इकर से बड़का प्रेम केकरो नइखे कि केहू अपन संगी ले अपन जीव के गंवाओक। अगर तोहरे मोर हुकुम मन के माना था तो तोहरे मोर संगी है का। एखन से मैं तोहरे मन के सेवक नी कहबो। सेवक नी जाने कि उकर मालिक का करे वाला आहे। मैं तोहरे के संगी कहलो काले की मैं बाप से जे कोन में सुन लो ओ सोब के तोहरे के बताए दिलो। तोहरे मोके नी चुइन हा, पाहे मैं तोहरे के चुइन हो और ठहरा लो कि तोहरे संसार में जावा और फर लाना और तोहरे कर फर बनल रहोक, कि तोहरे मोर नाम से बाप से जे कोन में मांगबा ओ तोहरे के देउक। मैं तोहरे के ई हुकुम ई लागिन देवाथो कि तोहरे एक दूसर से प्रेम करा। ई होलक आइस कर पवित्र सुसमाचार। My बाप भाई बहन मन, यीशु ख्रीस्त हमरे अब दिन जाइत के प्रेम करे, पाप से छुटकारा देवे मनवा रूप जन्म लेगलाई। काले की ऊ तो प्रेम ही कहें, निजे कहे ना मैं प्रेम है कोम। सेकर ले जानेन की प्रेम तो आत्मा दान खोजेला, जीवदान खोजेला, प्राण दान खोजेला। इकर चाड़े क्रूस उपरे जान दे के हमके बचा लें। काले की उगो प्रेम है कहीं। एखन मोर पाला है के रौर कर पाला है के एक विश्वासी के रूप में होई के मोके और रौरे के एक निपट मनवा से प्रेम बने लगी, दूसरा ख्रीस्त बने हुई और अपन घर लेन, अपन दुरा लेन, माए बाप लेन, भाई बहन लेन, छुआ पुता लेन प्रेम बलिदान होए लगी। और मोर घर कर माए बाप भाई बहन छुआ पुता लेन छुटकारा बने लगी, छुटकारा देवे लगी। हमके प्रत्येक जन का दुख तकलीफ खीस खोप लड़ाई झगड़ा निंदा शिकायत भूल भ्रांति झूठा लबरा के। प्रेम बन के छुटकारा देवे लगी। इकर लेन हमरे के रोज बिहाने जी उठे लगी और सारा दिन सांझ होते होते अपन के बलिदान देते देते मोरेक हुई और जीसु कर बेदी हैं अपन के प्रेम बलिदान बनाए के चढ़ाए के लगी। एक ख्रिस्ते के, एक विश्वासी के प्रेम प्रेम कहले नहीं हुई, प्रेम बने के लगी। रोज रोज प्रेम बने के लिए, यीशु ख्रिस्त बने के लिए विनती लगी, त्याग लगी और बड़का चीज परमेश्वर कर प्रेम के बुझे के लगी। आवा ये महामारी कर समय में हमरे मन गोटा संसार लेन प्रेम बलिदान देवे कर तैयारी करब। जेठन भी दरकार है, जेमन के भी दरकार है, उमर के हमरे मन प्रेम बलिदान देख कर चेष्टा करब। आवा हमरे एक दूसरे की प्रेम करके एक दूसरे लेन विनती करे ना भुलाब। आमीन।